अस्सलामुअलैकुम। अॼु आहे अंगारो 31 ऑगस्ट। सुबुह जा थिया आहिनि 9:45। सवेर सुराण दाल भिॼाए वई चणनि जी, मां हुनखे चयो हुअमि, सो उहा ऑलमोस्ट बॉइल थी वई आहे। ऐं हिते मां ॿोड़ जो मसालो ठाहे छॾियो आहे लंच जे लाइ। ऐं हिते चिकन जो कीमो ठाहे रखियो अथमि, त मां कीमो ऐं चणनि जी दाल थी पचायां। एॾो सवेर इन लाइ थी पचायां त मूंखे वञिणो आहे बाज़ारि, तंहिंजे करे मूंखे वापसी में मतां देरि थी वञे, इन करे मुंहिंजो खाधो पकल हुजे। उनखां अलावा हिते मां सर्फ विझाए रखियो आहे ऐं मूंखे कपिड़ा बि अॼु लाज़मी धोइणा आहिनि। कम जो सिलसिलो जारी आहे। बोड़ पची वियो ऐं हीअ मां करेला पिया उहे छिले रखिया अथमि, लूणु ॾिनो आहे, हिननि खे फ्रीज़ कंदमि। इन खां सवाइ हिते ॾही ॼमाइण लाइ रखी आहे, कम वारी मासी अची वई आहे, सफ़ाई जो सिलसिलो बि हले थो घर जो। ऐं हिते मां कपिड़ा कढी रखिया आहिनि, जिन जा मां अॼु वठणु वेंदमि बाक़ी पार्ट्स। ही शर्ट्स डिफरेंट माण्हुनि खां मिलियल, हीअ त ॿिए हंधि आई, बाक़ी ही सभई शर्ट्स स्टिच्ड ऐं जेको आहे यूज़ड न आहिनि बिल्कुलु बि, पर स्टाइलिश आहिनि अहिड़ियूं शादी जे हिसाब सां। ऐं हीअ बि सभु इन्हनि ते मैचिंग रवा ऐं सलवारूं वठंदमि। ऐं हीअ 4 वॻा आया आहिनि किथां, हीअ हिकिड़ो लाइट पिंक आहे सफ़ा, हीअ लिनन जो आहे, हे बि लिनन जो आहे, ऐं हिकिड़ो हे रेशमी आहे। इन्हनि जा बि रवा वठिणा आहिनि, त ईअं करे मूंखे कपिड़ा जेके आहिनि पूरा करणा आहिनि। सो जॾहिं हीअ वेठी आहे मुंहिंजी ज़ेरा सदोरी सफ़ाई थी करे, इहा वेंदी हली, त मां उनखां पोइ पाण ॿाहिरि निकिरंदमि घर खां, ऐं इहो जेको बि मुंहिंजो टारगेट आहे उहो कंप्लीट करे ईंदमि। पूरा 12 थिया आहिनि ऐं मां निकिरां थी हाणे। तालो मुंहिंजे हथ में आहे, थैली कपिड़नि जी आहे, जंहिंमें मैचिंग जे लाइ मूंखे शर्ट्स त पूरियूं खणणी पयूं आहिनि ज़ाहिर आहे, बाक़ी जेके कचा वॻा हुया उन्हनि जे लाइ मां सिर्फ़ु रवा उन्हनि जी टुकड़ियूं कटियूं आहिनि, त जीअं मां उन्हनि जे लाइ रवा वठी सघां। सो वञा थी हाणे ॿाहिरि। इसका दुपट्टा आप रहने दो दोनों का। ये मैं जो बने बनाए मिल रहे हैं मैं उनमें से ले लूँ, ठीक है। बाकी सब में से ये कपड़ों में से एक एक शलवार काटनी। और ये सितारों वाले सूट कैसे दे रहे हैं जो सामने रखे? ये शीशे वाला, ये शीशे वाला नहीं, ये सितारे वाला। ये वाला आपको मिलेगा, मतलब आपने जो बात किया उसके लिहाज से लगा दूंगा। इसका 2200 रेट है, 2000, और आपके लिए उससे भी मुनासिब 1800 रुपये में। ये वाला जो है 2500 रुपये का है, इसका आपके लिए लगा दूंगा मैं 2200 रुपये का। ये वाला है 3000 रुपये का, इसका लगा दूंगा आपके लिए 2500। और ये वाले जो है ये वाले 2500। वैसे सही लगाने, ये ऊपर भी तो रखे सितारों वाले। वो छोटे वाले, छोटे कि चौड़ाई कम है या लंबाई कम है? बिल्कुल बच्चों के, बच्चों के 8 साल बच्ची के। अच्छा बिल्कुल जरा से बच्ची के। टाइम 1:30 अचण सां तालो लाइ हिते रखियो अथमि, ऐं अञा ताईं मां जूता बि कोन चेंज कया आहिनि। सो मां तक़रीबन 1.5 कलाक में माशाल्लाह एतिरी सारी शॉपिंग करे आई आहियां। सब्जियूं भाॼियूं टिकाणे हणंदमि ऐं सामान हे अंदरि कंदमि। सभिनी खां पहिरीं विझंदमि पाणी पी, मानी पचाए, नमाज़ पढ़ी, मतिलबु हिकिड़ो कम जो ड्रिघो सिलसिलो आहे। त पोइ जेको आहे शॉपिंग तव्हां सां शाम जो शेयर कंदसि। सो फ़िलहालु रेस्ट कयां। सो तमामु थकिजी पई आहियां, गर्मी ॾाढी हुई अॼु हुते, छो त ज़ाहिर उस हूंदी आहे, ऐं टेंट में त जेको छांव जो त कहिड़ो सुवालु आहे, न जहिड़ी उस ई हूंदी आहे उहा बि। सो बहरहाल ॾाढी सुठी शॉपिंग कई आहे, मां तव्हांखे ॾेखारींदमि, तव्हांखे बि वणंदी ऐं मां इलाही ख़ुशि थी थियां। शाम जा 4:45 थिया आहिनि ऐं मां जेका शॉपिंग कई हुई उहा मां सॼी हिते अंदरि पंहिंजे कमरे में खणी आई आहियां, तव्हां सां शेयर थी कयां। किन जा रवा मूंखे परफेक्ट मिलिया आहिनि, किन जा थोरो 20-19 जो फ़र्क़ु मिलियो आहे, त बसि किन जो गुज़ारो आहे। ऐं हिननि ॿिनि खे मां जोड़ा पई सम्झां, ऐं मां जीअं ई खोलियमि त मूं चयो हिननि मां टुकड़ियूं कटे खणी वञा त मैचिंग रवा वठी अचां, त ख़बर पई त हीअ जेके आहिनि चादरूं आहिनि मथां पाइण जूं। सो हे ॾिसो, हिन जी ओटियूं बि वरियल आहिनि, हिन जी बि ओटियूं वरियल आहिनि, त इन करे हाणे इहे एज़ इट इज़ कंहिंजे न कंहिंजे घर वञी पहुचंदियूं। बाक़ी हिननि सभिनी शयुनि खे खोलियां, सेट कयां, मां तव्हांखे ॾेखारियां थी त छा छा आयो आहे। सो माशाल्लाह हीअ सॼी शॉपिंग मां हिते खोली आहे, तव्हांखे सभिनी खां पहिरियों ॾेखारियां थी त जेके मां मैचिंग खणी वई हुयमि 2 वॻा, 2 त चादरूं निकितियूं हे वारियूं, ऐं हे जेके हिन सां हे माशाल्लाह ॾाढो प्यारो रओ मिलियो आहे। ऐं हिन येलो सां हाणे 3 येलो थी विया आहिनि मां वटि, छोकिरियूं 4 आहिनि, 3 खे ॾींदमि मां इनशाला। हिन सां हे ई वधीक सूट पियो करे, त इहो वरितो आहे। ऐं जेके शर्ट्स मूंखे मिलियूं हुयूं
ही स्टिच शर्ट, ठीकु आहे। इन्हनि सां मां हीअ मैचिंग हिन सां सलवार वरिती आहे, सलवार मैचिंग मिली वई ऐं हिन जो रओ मैचिंग न पियो मिले, त मां हिन सां रओ हे वरितो आहे। त हिन में ग्रीन बि हुयो, मल्टी कलर हुयो, त मूं चयो त हिन सां सुठो लॻंदो। ऐं हिन ते ईअं ज़री सितारा मोतियूं आहिनि, हे हिन सां हली वेंदो। इहो थियो इन जो। ऐं हिन कमीस जे लाइ, हिन ब्लू जे लाइ ही सिल्क मां मिली शलवार, छो त कलर जेका न ॾाढो मुश्किल आहे मिलणु। हिन सां मूंखे किथे बि रओ मैचिंग न मिलियो, त मां हिन जे लाइ पोइ ही रओ वरितो। हिन जे लाइ बि हिकिड़ो मल्टी कलर ऐं ओड़ी लाइट गोल्ड जेको हिन ते ज़री आहे, ओड़ी लाइट गोल्ड हिन खे लेस लॻल हुई, त इहो हिन जो थी वियो। ऐं उन खां पोइ हिकिड़ो ही फ्रॉक आहे वॾो डिघो, त हिन जे लाइ जेको आहे लाइट में मूंखे न पियो मिले, लाइट में हिकिड़ो ई मिलियो, त उहो ॿी कमीज़ सां रखियो अथमि। त हिन जे लाइ मां थोरो डार्कर शेड में रओ ऐं कमीज़ वरिती, छो त हिन में जेकी पटी लॻल हुई उहा कुझु डार्क हुई। त हूअं त हे त परफेक्ट मैचिंग हुई, पर ज़ाहिर आहे त ॿ शर्ट्स हुयूं पिंक, सो इहो इन जो थी वियो। ऐं उन खां पोइ ही बि वॾो हिकिड़ो लॉन्ग फ्रॉक हुयो, त इन सां मैचिंग में ही रओ शलवार ऐं ही हिन जी सिबियल शर्ट्स सां मां कंप्लीट कया आहिनि सूट, हे वठी हिननि सां। ऐं हिकिड़ी हीअ सिबियल शर्ट हुई, ॾाढी प्यारी शर्ट आहे, त इन सां गॾु बि हे हिन जो मैचिंग रओ मिलियो ऐं ही हिन जी मैचिंग शलवार मिली। थोरो हाणे ज़री पुरज़ी फ़र्क़ु आहे, परफेक्ट 100% मैचिंग त ॾाढी मुश्किल हुई, पर पोइ बि मां ख़ुशि आहियां त हिननि जा हे जोड़ा कंप्लीट थी विया माशाल्लाह। उन खां सवाइ हे टॉल वरितमि, पहिरियों बि वठी चुकी आहियां। हे अॼु ॿियनि छोकिरियुनि जे लाइ हिकिड़ो पेयर हे आहे लाइट ऑरेंज कलर ऐं हिकिड़ो पेयर हे आहे, इहे वरितमि। ऐं ॿ हे बोस्की कलर में जोड़ा वरितमि ॿिनि छोकिरनि जे लाइ, ज़ाहिर आहे घोट खे बि त कुझु ॾियणो पवंदो आहे। ऐं उन खां अलावा 4 हे कॉटन जा जोड़ा वरिता, कलर्स ॾाढा प्यारा अथनि, ॾिसो। ऐं हिननि में जेको आहे ही मशीन एम्ब्रॉयडरी थियल आहे, जीअं कुंडीअ जो हूंदो आहे भर्थ, उहो आहे। ऐं हिननि सभिनीनि सां ही वाइट शलवारूं आहिनि, उन्हनि ते बि इहो रंगीन भर्थ भरियल आहे जेको शर्ट ते आहे। ऐं हिननि में रवा आहिनि नेट जा, ठीकु आहे। ही हिननि सां इहे ईअं ई पैक थियल मिलिया मूंखे, ॾियारीअ जा रवा आहिनि। त हिननि सभिनीनि में, त 4 छोकिरियुनि जे लाइ 4 सूट इहे बि वरितमि। उन खां अलावा ही हिकिड़ा आलीशान जोड़ा आहिनि, जेके शादियुनि जे हिसाब सां, हुननि छोकिरियुनि जे हिसाब सां, सभु ॻोठाणियूं ऐं ग़रीब छोकिरियूं आहिनि, महिनत कश, उन्हनि जे लाइ मां इहे वरिता आहिनि। त ही हिकिड़ो सूट आहे, ॾिसो केॾो प्यारो आहे, रओ ॿाहूं बैक इहा आहे ऐं शर्ट जो फ्रंट इहो आहे ऐं हीअ हिन जी शलवार आहे, ठीकु आहे। सो मज़े जी ॻाल्हि त हे, मां हिन खां जॾहिं क़ीमत पुछी चई 2500 जो आहे, मां हलो तव्हां घणा था वठो, त मां तव्हांखे 2200 जो ॾींदुमि। मां चयोमांसि चैरिटी में वेंदा, पैसा बि मुंहिंजा चंदे जा जमा थियल आहिनि, त तव्हां जेको आहे थोरो घटि कयो। त पियो जो यकीन कयो, चईं बसि आपने बात कर दी, बसि ख़तम है, और मैं जो है 1500 रुपये का एक दूंगा। अल्लाह, मां पोइ हिन खां हे 1500 में हिकु सूट, पर हिननि जो शमीज़ न आहे ऐं हिन जी बैक जेका हे प्लेन मिली आहे, छो त हे कपिड़ो ख़तमु पियो थिए, एतिरो ई हुयसि। बाक़ी सभिनीनि जी बैक ऐं स्लीव्स बि जेके आहिनि उहे हिन सेम कपिड़े मां आहिनि। ऐं यकीन कयो, हे रंग हिते एॾो प्यारो नज़र नथो अचे, त सफ़ा अलाए छा थो लॻे। हे सी ग्रीन आहे, ॾाढो ख़ूबसूरत, या बॉटल ग्रीन आहे, ॾाढो ख़ूबसूरत कलर आहे। हे सभई रंग एॾा सुहिणा आहिनि, त 4 मां वॻा इहे बि वरिता। त हीअ हुई टोटल अॼु जी शॉपिंग। हे 4 टॉल वरिता, 2 मर्दाना जोड़ा वरिता, 4 ही कॉटन जा सूट वरिता, 4 हे रेशमी वरिता, ऐं हिननि 2 जा रवा, येलो ऐं पिंक जो रओ आयो, ऐं हिननि जा शर्ट्स सां गॾु मैचिंग 5 शलवारूं ऐं रवा मैचिंग ते वरिता। के मैचिंग थिया, के कलर कंट्रास्ट में करे ठाहिया आहिनि, सूट पूरा कया आहिनि। सो हाणे ख़बर न आहे कहिड़ो कंहिंजे वेंदो, उहो त मां जॾहिं विरहाइण वेहंदमि ऐं सामान पैक कंदमि, पोइ हिननि खे कॉल्स कंदमि त भई पंहिंजो खणी वञो सामान। त अलाह साईं बसि ॾियण वारनि जो क़बूलु करे। मां ॾाढी ख़ुशि आहियां जेके मुंहिंजे चवण ते ऐं अहसासु था रखनि ॿियनि जो, ऐं अखियूं बंदि करे पंहिंजी महिनत जी कमाई मुंहिंजे हवाले था कनि। ऐं अल्हम्दुलिल्लाह मुंहिंजी पूरी कोशिशि हूंदी आहे, मां ॾिसी वाइसी बहस करे, ऐं मां कोशिशि कंदी आहियां त घटि पैसनि में चङी शइ मिली वञे, ऐं जेतिरो मूंखां थी सघंदो आहे त मां घटि बि कराईंदी आहियां।
त इन लाइ सिर्फ़ु त जीअं मां थोरनि पैसनि में घणी शयूं वठी सघां। सो शर्ट्स त ही अञा ॿियूं बि सिबियल पयूं आहिनि, पर फ़िलहाल मां इन्हनि एतिरनि जे लाइ वठी आई आहियां सलवारूं ऐं रवा। अॻियां वक़्तु पियो ईंदो, अञा खोड़ छोकिरियूं आहिनि, अञा हिकिड़ी जी ॿिए 5 छोकिरी जी बि आहे, त जनवरी में शादी थींदी, त उन्हनि मूंखे हाणे खां ॿुधाए छॾियो आहे। सो 2-3 वॻा उनजे लाइ बि रखी छॾींदमि हितां। वधीक जेको न नसीबु हूंदो उहो इन टाइम ते थी वेंदो इनशाला। अलाह थो मोकिले, मां केरु आहियां, पर हर कंहिंजी क़िस्मत आहे जंहिंमें जेको अचे। सो हीअ मुंहिंजी अॼु जी बेस्ट शॉपिंग आहे। ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻी। ऐं हाणे निमाज़ जो टाइम थियण वारो आहे, 3 पहिरीं जो। निमाज़ पढ़ी मां कोशिशि कंदमि त कुझु देरि मां सिलाई कयां, मां पंहिंजी रिली सिबां। मां हुनखे ॾाढो मिस थी कयां। कल्ह खां जीअं शुरू कयां मूंखे टाइम न मिलियो, हालांकि मां थकिजी बि पई आहियां, पर पोइ बि ठीकु आहे। टाइम थियो 6:30 शाम जा। 3 पहिरीं जी निमाज़ खां पोइ मां हिते कमु कंदी रही आहियां। हाणे तव्हां ॾिसो, तव्हांखे बो नज़र ईंदा रंग रंग जा। अञा ही कंप्लीट कलर्स न आहिनि, कुझु कलर्स ॿिया बि मां हिन में विझंदमि। रेड मां वटि कोन्हे, हुनजी ॾाढी मूंखे कमी महसूसु थी थिए। हे पिंक आहे, अहिड़ो बि पिंक आहे, येलो हीअ आहे, ऐं थोरो ही डार्क येलो आहे। ब्लू जा ही 2 शेड आहिनि, ऐं हिकिड़ो पिंक जो ही बि शेड आहे, ऐं प्लस ही हिकिड़ो स्टार्स वारो आहे। अञा ॿिया खोड़ सारा कलर्स आहिनि, कुझु कटे बि रखिया अथमि ऐं कुझु अञा कटिंग करणी आहे। सो हीअ रिली जेका सॼी ठहंदी उन में इन ग्रे बेस ते इहे रंग रंग जा सॼा हिन में बो हूंदा। सो जॾहिं सिबजी वेंदी, ऑलमोस्ट पूरी थियण वारी हूंदी, त मां यकीनन हिन जी वीडियो बि ठाहींदमि। हाणे हलंदासीं असां किचन में। हिते मां चिकन कढी रखियो। असां पचाईंदासीं चिकन टमाटर पेस्ट में, ऐं एज़ यूजुअल सुराणे ते चांवर भिॼाए छॾिया आहिनि। अॼु असां पचायूं था फ्राइड राइस टमाटर पेस्ट में पकल चिकन प्लस हे पटाटनि जूं टिकियूं। पटाटा बि बॉइल थिया पिया आहिनि। इहो आहे असांजो डिनर। थोरी कॾहिं कॾहिं महिनत करण ते दिलि चवंदी आहे, कॾहिं कॾहिं जुगाड़ कंदा आहियूं। ऐं उन खां अलावा माशाल्लाह ही टमाटर कटे रखिया अथई सुराण, ऐं बाक़ी सभु भाॼियूं ही डिफरेंट ॾिसो, ही हिते सभु भाॼियूं कटे रखियूं अथई, गजरूं, ऐं हिन में सावा बसर, शिमला मिर्च, सभु कुझु। अलाह जो शुक्र आहे। सो इहो असांजी राजी मानी थींदी। ऐं हाणे थोरी देरि में ईंदमि, मां हिते अची चिकन पचाइणु शुरू कंदमि। ऐं उन खां अलावा ही जेके शॉपिंग हुई उहा सॼी मां हिननि 2 वॾनि बैग्स में, हे जेके मां बैग्स वठी ईंदी आहियां न, कॾहिं 100 रुपए जा 3 मिलंदा आहिनि, कॾहिं 50 रुपए जो 1 मिलंदो आहे, इहे बैग्स हूंदा आहिनि। त अॼु तव्हांखे हुननि जी फुल साइज़ ऐं शिकिल नज़र ईंदी। त सॼी शॉपिंग मां हिननि में विधी आहे, ऐं इन्हनि ई बैग्स में वरी फाइनली पैकिंग करे, कुझु हिननि में, कुझु थांव त दॿनि में आहिनि, कपिड़ा वग़ैरह अहिड़नि बैग्स में विझी, ऐं मां पोइ रवाना कंदसि इंशाल्लाह। सो हाणे थोरी देरि कचहरी कयूं, व्लॉग खे ख़तमु कयूं, उन खां पोइ जेको आहे मां अची पंहिंजी राजी मानी शुरू कंदमि। कल्ह जो जेको व्लॉग हुयो उहो व्लॉग नंबर 300 हुयो, 3 सेंचुरी। ठीकु आहे, मूंखे सफ़ा यादि ई न रहियो, मां इन करे उन व्लॉग में उनजो को ज़िक्र बि न कयो इन शइ जो। पोइ जॾहिं मां अपलोड पई कयां, एडिट करे वरितमि ऐं मां उनजो थंबनेल ठाहियां पई, त मूंखे यादि आयो जॾहिं मां लिखियो व्लॉग 300, ओड़े मां चयमि हे त अॼु स्पेशल हो कुझु, मूंखे यादि ई न रहियो बिल्कुलु। सो अॼु जो जेको व्लॉग आहे उहो आहे 301 नंबर, 4हीं सेंचुरी शुरू अॼु खां। ऐं ॿी ॻाल्हि त माशाल्लाह मां तव्हां सां पंहिंजी ज़िंदगीअ जा 300 ॾींहं शेयर करे चुकी आहियां। इन 300 ॾींहंनि में मां छा छा कयो। 300 ॾींहं सम्झो तक़रीबन 10 महीननि खां कुझु मथे ई था थी वञनि, या एतिरा था थियनि, मूंखे मुंहिंजो ख़्यालु आहे एतिरा ई आहिनि, तव्हां बि हिसाबु करे सघो था। ठीकु आहे, त मां जेको कुझु ज़िंदगीअ मां सिखियो आहे, जेको कुझु कयो अथमि, कॾहिं का कुकिंग कई हूंदी, का सिलाई कई आहे, रिलियूं ठाहियूं आहिनि, कुझु सोशल वर्क कयो आहे, कुझु वेलफेयर वर्क कयो आहे, सभु कुझु तव्हां सां शेयर कयो आहे। कंहिं ॾींहुं सुस्ती बि कई आहे त उहा बि शेयर कई आहे, छो त बहरहाल इहो बि असांजी रोज़मर्रा ज़िंदगीअ जो हिकिड़ो हिसो आहे। सो मां इहा ज़रूरु ॼाणणु चाहींदमि, इहा मोट मूंखे खपे थी तव्हां सभिनी खां, त पॉज़िटिव या नेगेटिव तव्हांखे छा हासिलु थियो इन्हनि वीडियोज़ खे ॾिसी। मोस्टली कमेंट में तव्हां सभई लिखंदा आहियो त तव्हां कुझु न कुझु मूंखां सिखो था। सो अॼु मां स्पेशली पाण थी तव्हां खां इहे कमेंट्स घुरां थी मां तव्हां खां, कुझु नेगेटिव कुझु पॉज़िटिव, जेको बि तव्हांखे मुंहिंजे वीडियोज़ में नज़र आयो हुजे, मुंहिंजी ज़ात मां, मुंहिंजे तजुर्बनि मां, मुंहिंजे कम मां तव्हां छा बि सिखियो आहे, छा बि महसूसु कयो आहे मुंहिंजे बारे में, मुंहिंजी पर्सनैलिटी जे बारे में, मुंहिंजे ख़्यालनि सोचनि जे बारे में, त तव्हां मूंसां प्लीज़ शेयर कयो, मूंखे ख़ुशी थींदी ॾाढी। ऐं जेकॾहिं अहिड़े क़िस्म जा कमेंट्स घणा अची विया या के सवाल अची विया त मां उन्हनि जे जवाबनि लाइ अलॻि सां वीडियो बि ठाहे सघां थी हिकिड़ी।
सो बहरहाल मूंखे इंतज़ारु रहंदो तव्हांजे कमेंट्स जो। ऐं अॼु मां बेइंतिहा ख़ुशि आहियां, बेइंतिहा, छो त मां ॾाढी आसानीअ सां जेको चाहियां पई बाज़ार मां उहो वठी आयमि। मूं वटि एतिरा पैसा बि हुया, मुंहिंजा न हुया, उहे तव्हां सभिनीनि जा हुया, जिन जिन मोकिलिया आहिनि उन्हनि सभिनी जा हुया। सो किन कपिड़ा मोकिलिया, किन शयूं मोकिलियूं आहिनि, घणो कुझु आहे अञा। जॾहिं पैकिंग कंदमि ऐं इन्हनि जूं वीडियोज़ अलॻि सां ठाहींदमि त उहे अलॻि शेयर कंदमि। फ़िलहाल त मां हिकिड़ो लमसम जीअं कंदी थी वञा उहो तव्हां सां मां शेयर थी कयां। सो तव्हां सभिनीनि जी महिरबानी आहे, मूंसां साथ ॾियण वारनि जी, मूं ते ट्रस्ट करण वारनि जी, ऐं अलाह जी महिरबानी आहे मूं ते, जेको मूंखे ज़रियो थो ठाहे ऐं मुंहिंजे ज़रिए सां वरी ॿियनि खे ज़रियो थो ठाहे जेके मूंसां शामिलु था थियनि। ईअं हिकिड़ी कड़ीअ में कड़ी मिलंदी थी रहे, हिकिड़ो सिलसिलो जारी थो रहे। अलाह करे इहो सिलसिलो हलंदो रहे। सो मां इन करे अॼु ॾाढी ख़ुशि आहियां त मां हिकिड़ो ॾाढो मतिलबु सुठो पंहिंजी दिलि सां कमु करे आयमि जीअं मां चाहियां पई। ऐं इहे जेके रवा रेडीमेड जेके गोटे लॻल ऐं ज़री जा या टिशू जा या बनारसी जा, इहो 500 ईच आहे। ऐं पोइ मिड़ई बहस करे कॾहिं पोइ 400 450 में बि ॾेई छॾींदा आहिनि। बाक़ी जिन ते पूरो गोटे जो कमु थियल आहे, एम्ब्रॉयडरी थियल आहे, जीअं येलो हुयो रहो, त इहे 500 खां घटि नथा कनि। ॿियनि में अञा 400 बि करे था वञनि। ऐं उनखां अलावा कॉटन जा जेके मां सूट वरिता उहे मूंखे उन 900 रुपया ॿुधाया, ऐं पोइ मूंखे उन जेको आहे 750 रुपया हिकिड़ो सूट ॾिनो। त सुठो, ॾाढो सुठो कॉटन अथनि, माण्हू आराम सां हिकिड़ो सीज़न त घर में पाई सघे थो, ऐं स्टाइलिश लॻो मूंखे तमामु, तंहिंजे करे मां इहे वरितमि। त के रेशमी के सोटी मिक्स मिलाए जुलाए, कुझु लॉन जा बि मां वटि 2-3 पियल आहिनि, त ॾाज में त कुझु बि ॾिबो आहे छोकिरियुनि खे, त हर शइ कम में अची वेंदी आहे, त उहो मिलाए जुलाए उहो सॼो सेट कंदमि इनशाअल्लाह। सो शॉपिंग मां अॼु पूरी करे आई आहियां पंहिंजे तरफ़ां। बाक़ी हिकु ॿिनि माण्हुनि अञा कुझु पैसनि जे लाइ चयो आहे, ऐं हिकिड़नि कुझु शयुनि जे लाइ बि चयो आहे। सो ॻाल्हि इहा आहे त हिकु मां तव्हांखे पहिरियों ॿुधाए चुकमि त हिकिड़ी जनवरी में शादी थियण वारी आहे, ऐं हिकिड़ी ॿी छोकिरी आहे, उनजी माउ आहे इदत में। त जीअं ई उनजी माउ जी इदत ख़तमु थींदी, मां पुछियो मान कोन त घणा महीना बाक़ी आहिनि, त जीअं ई माउ जी इदत ख़तमु थींदी त उहा बि पंहिंजी धीअ जी शादी कराइण थी चाहे, त उनजे लाइ बि मूंखे चयो वियो त मतिलबु ज़हन में रखिजो। पोइ ईअं हितां हुतां शयूं अची वेंदियूं आहिनि त वरी मां जमा बि कंदी वेंदी आहियां। एंड टाइम त पोइ को एॾो मसइलो न थींदो आहे, घणो कुझु पहिरियों खां पयल हूंदो आहे। ऐं हूअं बि असां त हाणे सुगन जे कमरे जा 2 कबट जेके वक़्फ़ करे छॾिया आहिनि, प्लस हाणे त तारिक जो कमिरो बि ऑक्यूपाए थी वियो आहे सॼो चैरिटी सामान में, छो त मथे कोई आहे कोन त मां आराम सां रखंदी थी वञा। त बसि इहे हाल अहिवाल आहिनि, इहा ई ज़िंदगीअ जी मुंहिंजी रूटीन आहे। सो अलाह तौफ़ीक़ ॾे। शेयर करण जो मक़सदु कोई वॾाई न आहे, मां कुझु बि न आहियां, मां ख़ाक जो ज़रो आहियां, ऐं अकेली मां छा आहियां जेसि ताईं अगरि मूंसां ॿिया शामिलु न हुजनि त। पर सिर्फ़ु शेयर करण जो मक़सदु हूंदो आहे मोटिवेशन। तव्हां मां बि जेकर कंहिंजी दिलि चए, ऐं जेको असां ॿियनि जे लाइ कयूं था न, उहो ई जमा थो थी वञे असांजे हक़ में आख़िरत लाइ। ॿी ॻाल्हि इहा त सॼी ज़िंदगीअ में केतिरो कमायोसीं, केतिरो लुटायोसीं, लख लुटायासीं, हिसाब बि यादि न आहे। अलाए छा खाधोसीं, केतिरो पातोसीं, केतिरो ख़र्चु कयोसीं, को हिसाब किताब न आहे। त बचंदो उहो ई जेको असां ॿिए जे लाइ अलाह जी राह में ख़र्चु कंदासीं। सो इहो ई मुंहिंजो मैसेज आहे अॼु जो, ख़ासि तौर ते त पंहिंजे ॼाण सुञाण में, पंहिंजे इलाइक़े में ज़रूरतमंद ऐं ग़रीब हर हंधि मौजूदु आहे। असांजे मुआशिरे में अमीर माण्हू एतिरा कोन्हनि जेतिरा ग़रीब आहिनि, अक्सरियत ग़रीबनि जी आहे। त पोइ जेकॾहिं मिली जुली कमु कजे त मिड़ई कुझु न कुझु भलो थी वेंदो। ऐं मां त ॾाढी ख़ुशि थी थियां जॾहिं मां कंटिन्यू थां वठी हिकिड़े साॻे थांवनि वारे खां तो इलाही डिस्काउंट थो ॾिए, मूंखे कपिड़नि वारो डिस्काउंट थो ॾिए। अहिड़ी तरह सां जंहिंखां बि जेका शइ वठां थी मूंखे उतां कुझु न कुझु कंसेशन मिली थी वञे, ऐं पोइ उन्हनि पैसनि मां वरी मां का न का ॿी शइ वठी वठंदी आहियां। सो अॼु जो व्लॉग हिते ख़तमु था कयूं। अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे, आबाद हुजो, सलामत हुजो। मुंहिंजे तरफ़ां इलाही सारो प्यार, इलाही सारियूं दुआऊं। वॉक कयो, वण लॻायो, ऐं जेकॾहिं सिंधी आहियो त सिंधीअ में कमेंट कयो, पंहिंजी ॿोलीअ खे न विसारियो। इनशाअल्लाह अलाह चाहे त सुभाणे वारे व्लॉग में वरी मिलंदासीं। तेसिताईं अलाह वाहे।